चालेरो समाज र आपो। तरी समाज आसो सापडो, सोनो चांदी येचेवाळो समाज। हाव, हाव। भरदाट समाज। शाबास। अन वही आपणो कार्यक्रम करणो तो आपणे समाजेमध्ये येणो। हाव नी। असो समाज। हा, हा। सेवालालेर आशीर्वाद छ, बापू वसंतराव नाईकेर आशीर्वाद छ, रामराव बापूर आशीर्वाद छ, बापू ईश्वरेर आशीर्वाद छ आपणेन। हाव, हाव। करतानी असे समाजेर माई महान कीर्ती करन चलेगो देवला बापू आपणो। हाव। दी बेटा, वा, दी बेटीरो परिवार, सोने सरीको संसार चलातानी, सोने नाई चलेगो, जुज जायवाळ छा, आपणी जायवाळ छा। हा, दशरथ राजान चार बेटा र, जो हमनेनी बी चार बला लिदे वो, दशरथ राजा सरी। हाव, हाव। पण आप रामेर गादी केन मळच क, भरत लच क, राम लच क, अंदाजो देखा। हाव। अन चालू भजने सुरुवात करता, अतरा येळ छेनी। हाव नी। घंटी वाजता दादा मारो। हा। हा। करतानी अतरा बोलतो यो। चालू भजने सुरुवात करा। हा। सेवालाल महाराज की जय। श्री रामराव महाराज की जय। सिंह भगवान की जय। महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। कोण हाक मारू छ बुवा? खरोखर माता याडी। अहो। पैदा करतानी देश वतायवाळी याडी, तोन वंदन करतानी। वा। हा, जे वेळेस सरसी खोळाम सेवालाल नंगारा वजाय तो भाटारो। हाव, हाव। जनाती आपणेनी भजन कळो। हाव रे। आणि भजन जनाती आजे ताणी चालू छ। चालू छ, चालू छ। हा, असे योग्य ताणी चले गे छ। हाव रे। कोनी काई? करतानी साधू संत केगे। हा। पहिले नमो साजा, दुसरा नमो गणेश, तिसरा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। कोनी काई? वा। जे ताणी 30 मिनिटेरो टाइम छ। हाव। हा। घाल दिशे बाई टाइम काई करीची। कोनी काई? हाव, चट चट बोल जरा। झरझर बोला, कारण की हाव। ये गाना गाओ गवारी गाओ, गाना गाओ। हे गणराज। न म्हणजे हो। महानारायण छी। वा, वा, वा। कोनी काई? हाव रे। क्षीरसागर तारो आसन छ। छ, छ। पाच फडीरो छत्तार माते छ गणराज, आवडा टोप छी। हाव। उन साधू संत केगे रे। काई? तोन छेनी याडी, तोन छेनी बाप रे। हा, हा। जलमले मनुष्य आपोआप। वा, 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 वा। पछू आपण कोई कोई केरे 9 महिना याडी कन वेतो। हाव। काही जण बापे कन वेतो। हाव। हो तो म केरो तो छेनी ओन याडी, छेनी ओन बाप रे। वा, वा। जलमले मेलो छी आपोआप। शाबास। कथार के छ। नाही। पण वनही उधर लागो येनी, मारुती भिया। हाव, हाव। हाव। वनही गर्भ पिवसी लागी येनी। लागी येनी। हा। आपोआप कुवाय। वती चावच। वा, वा, वा। झाड कोण लागे तर जर हेटेती खोदते जाऊ नये। हाव नी। येनी मुळा दे जा, मुळा। हाव। डॉक्टर कोरो। वा, वा। तो तुम्हाला ये देनी। ये नी, ये नी। हा, करतानी केता। ये गाना गाओ। ए गणराज, पामध्ये तू शेरे परची। वा, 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 वा। हा, जस वाळ मारच वाळ केली दिकात काय मारुती महाराज? दकाई, दकाई। हा, ई वाळ दिकाय वाळ छेनी। छेनी ना। हा, हा, हा। वसो भगवान छ, पामध्ये तू शेरे परची। परची। जसे काकरा काढो, करतानी केच, पामध्ये तू शेरे परची। वा, वा, वा। जस वाळ मारच वाळ केली दिकावच काही? दिकाई नी, दिकाई नी। हा, जो भगवान केनी दिकावो छेनी, पण देखणू लागे तिसरे किती। हा, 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 हा। भक्ती लागिये। अरे वा, वा। कोणी काय? शाबास। कारण केच, हमार मारुती। हा, वामन तुकाराम चव्हाण, वो सामुती 21 रुपया प्रेम भेट। हा, मारुती, हमार गुरुबंधु, वो सामुती 21 रुपया प्रेम भेट बाबा, कारण केच, एक ना गाओ। म के लागो, पामध्ये तू शेरे परची। छी, छी, छी। कोण काय? वा। ओन साधू संत के गेले। नाही। हा, बर्मेन चार मुख वेगेच। वा। शेत राजा दी जीभे फुटकीच। अरे। वर वर्णन करता, तरी वन वर्णन कोनी हो। कोनी। पण म देशेर भजनान केरो छु, देशेर भजना कोई समोर लिया। वा, वा। हा, कोई केरो वर्णन किदी, ओनती जीभे फुटी। अरे। हा, वो ढुंगेन काडी काटो छे। वो काडी काढेवाळो सद्गुरु माऊली एक भेटो छ। कारण केच, एक ना गाओ। जसो जेद रच नी तम। हाव। केतो काई कोटेम। हाव, काळी कोटे। हा। जेद, जेद। जेद काळी कोटेरो। ये देशेर भजना लिया मार समोर, देशेर, उंदरो, जेद सु जेद। जेद, जेद। जेद कचेन जेद। वा, वा, वा। देशेर भजना लिया। वा, वा। समोर हात लगान कुचू। शाबास। कारण केच, एक ना गाओ। करतानी बाबा रे, ओन वंदन करा। तुझे वंदन याडी बापेन किदे, जेथानी टाइम मळालो छेनी, करतानी बापूर नामेती आमे लेछा, ओन वंदन करा। कारण केच, ये बेटा रोवा बापे, ये बेटी रोवा। शंकर भिया अतरा झुरत रे। बाप सोने सरीको चलेगो। छेनी। किशन भिया। बाप छेनी रे। छेनी रे। बेटी रोवछ। आशा तुटगी। हा। हाव, हाव। देख नाम कसे पार मेलो छ। नाही। शंकर भगवानेरो नाम। वा, वा। किशन मुरारी। हरी मुरली वाळो। हा। वा, वा। भागाबाई भगवानेर नाम। खासच गोपीचंद महाराजेन बलाय। गंगाबाई रे। वा, वा, वा। आसो नाम पाड़न सोने सरीको कुटुंब। शाबास। येवगी मारी याडी के भरोसे मेलगोत करन केचा। नाही। ये बेटा रो। दिदी रे। 13 दन वेगे मार बाबलेन, शंकर भ्या केरो छ। 13 दन वेगे मार बाबलेन। कथी कोनी दिखारो रे। सारी, सारी लोक पब्लिक ठावली। पण आज किसन बापरो बाप छे रे? छेनी, छेनी। कारण केचा। ए बेटा रो। बाप रे महाराज, कत दिसारो पण। मोवडा चुवायवाळो चावच, मोवडा चुवच। चुवच, चुवच। पण लागच वसो। वा, वा, वा। कोनी काई? हो। खूप सुंदर बोले आपण तीन महाराज लारे। वा। मनी वाटो पेले ठोकान मन पुकारे ते। हो। पण बाल बच्चा सरी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। बोले ते, तो काय करे? सोबत बोल रे बिचारे। पंक्तम करा नाही। हा? पेली पंक्तम करा नाही। हा, म लारती खाऊ मको, आरामे आरामेती मको मार आंग दुसुगे जाऊ। पण कोनी ही काय को ज्यादा। कारण की अच्छा। कमलबाई मारुती चव्हाण, शिवाजीनगर वरो गाम छ भेना। ओरे सामुती 21 रुपया यावर रे, यावर। धने धने खेळू ये नगरी वाळेन। मार खुशामत वेती मन आचो खमीर चाये करना। वा रे भाई रे। कोनी जोडा माळो मना देना रे, बेनामी रे मारो। हा, दत्ताराम मोती पवार। ओ सामुती 21 रुपया सप्रेम भेट बाबा। ए, दे दे नी बाबा, हमार सुखी का बंद करू छी तू? हा, रावडी बोल जीवला। गोडी चालू रे दे नी बा। पण हमार चालू रे दे नी, युट्यूब नाम जाओ। पण एवढी 10 वाळ मत आयो दो, 20 वाळ मत आयो दो। आकडा जाय, जन उंदूर नाम युट्यूब जाय। नाही दिले तरी तू फरचो रे नी, हमने कळत की बात फरक, फरक, 50 रुपये। हा, प्रकाश मारुती राठोड। हा, बेटकिन तांडेरो। ओर सामुती 50 रुपया। शंकर। उत्तम शंकर। उत्तम शंकर चव्हाण। आतेरो। ओर सामुती 50 रुपया। बाबा। वा, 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 वा। ये बेटा रो। ये बेटा रो। गंगूबाई नामदेव चव्हाण, ओर सामुती 101 रुपया सप्रेम रे बाबा, धने धने ओ बाई केवढ लागी है। कारण युट्यूब में जाहीर येत ना, 100 ती ऊपर चाले तो, 50 ती ऊपर चाले तो, 10 वा 5 वा डायरेक्ट जाय तो। हा, तमने नामच बढाय येतो। आयो तो भात रातू रे महाराज, करतानी, जेन युट्यूब में जाहीर ये। हा, चालेल हो। कारण की याचा, ये बेटी रो, ये बेटी रो, ये परिवार। काही सुख दिसाव सारा चाला रे बेटा रो। असो परिवार सुखे हरो र। धन ओन केणो। तमने मालम छ। कनाई बी आपण, म पूछू, भगवानेन हात जोडू तू है ना? मारुती भिया, भगवानेन हात जोडू तू, मार पत्नी रांग मन जलती झल्ले जाय। मारांग पत्नी मत जाय दे। वा, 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 वा। जे रेगे ते रेला देखो तम। हाव रे, हाव, हाव। डोकरा धन्यवान रे। धन्यवान, भाग्यवान। हात जोडतो तो। हाव। तमी जोडो भे ना। वा, वा, वा। लार रे जाय तो एखादी रेगे जे तम येला तांडेन देखो। देखो, देखो। काई करू रे, कपडा धोवाळो कोई छे। कपडा धोयेन कोई छे काई। कारण के तो ओतरा येला मत जावा। हाव। आछो परिवार करानो भगवानेन प्रार्थना करा की मार पत्नी रांग मन झल्ले। हाव, मारा ढेर वाट देख रोज मन झल्ले जाणो। हा, कारण के कोण रे, मावत कोण जाळो। ये। पगती घर दूर जावे, जारो लेना हो तो परिवार। पगती घर दूर जावे, जारो लेना हो तो परिवार। पगती घर दूर जावे, जारो लेना हो तो परिवार। झाडे खोपा पक्षी घालच। हा, पदोमा इंडा मेलच, पिलपिला काढच। दुसरे खेतेम खावत, मुंडेम चारो पकडन लान पिलपिलान खरावच। तू मारो बापू खरातो तो। पक्षी नाही चले गोड। पगती घर दूर। वैजनाथ राठोड। हा, वो सामुती 51 रुपया सप्रेम भेट। अरे मार लार 10 वरस वेगे। तयार कामेन मेकरेन येतो। अन आज जको ट्रॅक्टरेरो मालक बणगो छ। तू वर फरी हमार भरोसे बोलेस मत। तू हमार भरोसे बोलेसच मत। तो पर काई पडी, हम एवढी करा निकळ जाय, पतो लागो पण तू हुशारी। कोई मारे रे। कोई मारे नी। हा, बाबू, नामदेव। आपण कराय केता काई? हा, नामदेव, बाबू। बाबू नामदेव राठोड। बाबू नामदेव राठोड, सुनील तांडा, वो सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। बस वो पिसा के दिनो के फरिया होटो सबको। लोक काई कमी मारे नी। हा, वैजनाथ राठोड से काय? वैजनाथ किशन राठोड, वो सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। कारण घ्यायचं। संमेळी रच आकाशेन, ध्यास रच ओरो माळे भर। हा, मुंडे चारो पकडन लाव छ रे। हा, एकान दुसरे झाडे देत होनी। पण हे, कारण की याचं इमलबाई। हा, इमलबाई ज्ञानदेव। हा, वर सामुती 21 रुपया सप्रेम भेट। कारण घ्यायचं। ते कधी घर दूर। महाराज, 20 रुपया लेसच मत तू। तुळसाबाई नामदेव चव्हाण, पवार, रामपूर तांडा, ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट बाबा, कारण घ्यायचं। संतोष चव्हाण, हा, येसू तांडा, ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट, कारण घ्यायचं। जारो छो, आणि पिसा लेत चलो आरो छो, इंदून नांदे। जरासं जोरात सोड। जो बाबा तम हाटेन गंगाखेडेन जाते वियो। झोऱ्या अंगाड्या एसटी माईती उतरे ये तो झोऱ्या डायरेक्ट घरे माई जाय। वो न वो पक्षी नाही वेगो। वा, वा, वा। नाहीतर दारूवाळे घर चले जावच। चले जाव। आधो किलो लागतो तो पावशेर लाव। लावच न दारूवाळे घर झोऱ्या मेल दच। आणि वर केळा लामेलो ये, चिवडा लामेलो ये। काढ काढ, खोनी बेटा, खोनी बेटा। वो दारूवाळे बाल बच्चे अंदर। बाल बच्चे अंदर। जणू बाई कच, लाडेती मत खरा रे। मत रे। दारू वधारीती धुनी। हा, पछी एन कळत नी। हा। कारण घ्यायचं। ओ, कधी। वांदणी रच झाडे प, बच्या रच वरो पेटेन। फांदा फांदा कुदछ। बच्यान पडे देनी। हव, हव। मार भोजाई जो कोळे का बाजे परारी। मनाई वाटो काय महाराज पडत छे। हानू बाजू परारी हो। हव। अन मार घर हानू। अब हेट परारी हो, असो साप निकळ्या। बाप मर गेला, बाल बच्चा हेट फेक दिनी, बाजे पुढे मारून बेल घ्या। नानक्या धास, नानक्या धास, काय गो? साप कोवडा होला, तू आबाल परारी ती नी। मन ती काय बोल ना खोळे मजा आवतो लागो। पण छोरान लेन तो तू नाही, कोण नानक्या? मन काट खाय का लागो। हा। येन चलती आकला तू वटा, म्हणजे म मरगो तो चालिये। पण तू बघ, मग तू वटा नी, कोणी नानक्या, एक छोरा मरगो तो चाल जाय का लागो। मग दुसरं जवळ उचून कत मार ऑपरेशन आहे बोसला। धन्यवाद मग। बाबा करण घ्यायचं। आम्हा चान्स आहे गो। टाइम आव कन आव गो, बंधन ससेन। पण तम ध्यानेम लो, ई उन्हाळी पाळी छे ना? हा। हा, ई उन्हाळी पाळी छे। उन्हाळी पाळी कुरच धसकट काढे खाली। आदर, आदर। बादेम आप दुसरी फेरीन देखो तम। देख लो। आज थंडी भांदस आकाडी पाणी, आकाडी पाळी करत नाही। हाव, हाव। ताक तरी घेस काय? खडरे देन जमीन। आकाडी पाळी करत तो काय उन्हाळी पाळी करत जावं? हा, आकाडी पाळी करा था। हा। आज थंडी भांदस हुं बाटाया जाव। ये नाही भांदे तो, ये तिन्ही बी नाही भांदे तो गरज नाही। मग ये तिन्ही एकली ती, मग एकलोच एकली ती। आणि उची देशेर भजन्या येतोय मार सोबतेम लिया। हर गोदर मार सपारी उची घट्टी पिसा दे दुसरी। वा, वा, वा। नाही पंढरी भ्या, पांडू भ्या, सामळ एवढी। कारण की याचा, या धो, या धो रे दया उघड थोडा, या धो रे। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। कलुबाई शिवाजी राठोड, बोरगाम बेंडकी तांडा, वर समती 20 रुपया। बालासाहेब रामदास राठोड, बोरगाम बेंडकी तांडा, वर समती 51 रुपया। सकुबाई मारोती जाधव, आनंदवाडी।